जौना के होता आदमी के समझे के पड़ी कि जब लड़का स्कूल जाला तो बिना जाति पूछले दोस्ती हो जाला। सब कोई एकदम बिल्कुल बिल्कुल सब कुछ दोस्ती हो जाला, खाता पियता साथे घूमता उठता बैठता। ये जैसे स्कूल छोड़ेला समाज में बैठे के जब हाँ स्कूल छोड़ेला कौन चीज तनी सा बड़ा होला लड़का उ माने जैसे कि मान तनी कि ओकर मिच्योरता के जो 16-17 वर्ष के लड़का होला तो ओकरा एहसास होखे लागेला का कि भाई हम जौना से दोस्ती कइले बनी उ कोनो छोट कास्ट के आदमी बाटे। एकरा साथी अब ना रहे के चाहिए। तो जानतर प्रकार से कौन सी माने एकर का कारण बटे, कारण ई बटे आ कि लड़का एजुकेशन लेता शिक्षा लेता लेकिन ज्ञान ओकरा ज्ञान नहीं मिल पाती है। कहाँ से ज्ञान मिली? जौन समुदाय के जौन समाज में बैठा था वही चीजों के बात होता है। हाँ ज्ञान कहाँ से मिली? यदि मानते नहीं कि वो घर में रहता लड़का तो वो तरीका के माहौल बा, ओकरा द्वार पर कोनो अदर कास्ट के लोग आवता तो उसनका ओकरा पर माने शोषण होता ओकरा साथे तो देखो ताटे कि ना भाई हमार दादा बाबू तो इहे कोइले बालू आ ई साला ई जिंदगी भर हमरा खेत में काम कइले बाटे आ ई एकर बेटा हमरा साथे पढ़ता। अरे पढ़लक तो पढ़लक अब कौन ची दोस्ती है ना हमारा एकर चले वाला नहीं के बात विवाद शुरू होता है जैसे दोस्ती खत्म। लेकिन असली ज्ञान यदि केहू के मिल जाए कि माने हाँ ज्ञान के माने प्राप्ति कर लेवे तो ओकरा ये सब से कोनो भेदभाव से मतलब नहीं। लेकिन अभी भी कुछ लड़का बारन सौ समाज में कि एह चीज से परे होके उ जैसे चाही वो हिसाब से बा। ठीक बा प्रकाश बा मन आदमी बा लेकिन ये लोग के जौन संख्या बानू ई बढ़त चल जाता है। ए पर ध्यान देवे के पड़ी भाई, ए पर ध्यान देवे के पड़ी। ई देश हमार बा, ई समाज हमार बा, ई गांव हमार बा, सब कुछ हमार बा। एक साथे खइनी पियनी उठनी बैठनी सब कुछ कइनी यहाँ तक ले कि हमरा आवश्यकता पड़ल हमरा जरूरत पड़ल तो उ आदमी हमारे पास दौड़ के आयल ई ना पूछलब कि तू जात के हो जात के हो। अरे कोई कोनो जात के होके अगर घर में कोनो बात हो जाता है हाँ कोनो जात के आदमी पहले तारे भी नहीं पहले पहुंची जौन आदमी बा पहले तारा भी तो उहे आई तारा द्वार पर उहे आई पानी बाल्टी में पानी लेके आग बुझाए खातिर दोसर कोई ना भाई दोसर कोई नहीं जाति पाति ना तो ए से हमनी के माने जाति पाति के चक्कर में भाई देश कैसे आगे बढ़ी, देश कैसे हमार विकास करी, समाज कैसे हमार विकास करी ये पर लेकिन जाति पाति फैलावे में तो सबसे ज्यादा योगदान जोन बा आज के डेट में सिंगर क देले बा। सिंगर अच्छा सिंगर क देले बा मान तनी कि सुनो एगो तरह के बात बताओ तनी हम मार्केट में चूहा मारेला दवाई मिलेला चूहा मारेला दवाई माने जहर मिलेला कीड़ा मारेला दवाई मिलेला तो कीड़ा मारेला दवाई मिलेला तो तू खिसेबो तो जाए कीड़ा के दवाई खा लेबो जान दे देबो उ औसन का जहर बाड़न सो तो का जरूरत बाटे वो जहर के हमरा सुनला के आ खाइला के